अरे भक्त हमारा कुछ करस न बाबूरी राखब उनके ढेरा नवा लाल चुनरी चढ़ेला घिउआ के दियावा जरेला सभे लाइन से दर्शन करेला केहू मंत्र पढ़ेला लाल चुनरी चढ़ेला घिउआ के दियावा जरेला सभे लाइन से दर्शन करेला अरे सबके नाचे केहू न बाचे कह कह करे भवनवा ऑपरेटर हुए डीजे के सजनवा बजाओ से खाली रौरे भजनवा ऑपरेटर हुए साउंड के सजनवा। सुजीत भाई भी उपस्थित हो रहे इस गाने पर जबरदस्त 3 कलाकारों का दान। आ जाओ सुजीत भाई, क्या बात है। शुरू से जोरदार तालियों के साथ शुरू कर खाना पंडा presented by Lotus Music. रहे बनल पिया के नरची माई रौरा से बाई है दरची रहे बनल पिया के नरची माई रौरा से बाई है दरची अरे भक्त हवे राउर कुछ करस न बाबूरी राखब उनके ढेरा नवा ऑपरेटर हुए साउंड के सजनवा बचावस खाली रौरे भजनवा ऑपरेटर हुए साउंड के सजनवा। मंत्र पढ़ेला लाल चुनरी चढ़ेला घिउआ के दियावा जरेला सभे लाइन से दर्शन करेला केहू मंत्र पढ़ेला लाल चुनरी चढ़ेला घिउआ के दियावा जरेला सभे लाइन से दर्शन करेला अरे सबके नाचे केहू न बाचे कह कह करे भवनवा ऑपरेटर हुए डीजे के सजनवा बचावस खाली रौरे भजनवा ऑपरेटर हुए साउंड के सजनवा।
जहाँ रखल पंडाल लेके डीजे जाले हर साल खेसारी सोनू न करे अनकानी हो करब कृपा महारानी हो। जहाँ जहाँ रखल पंडाल लेके डीजे जाले हर साल खेसारी सोनू न करे अनकानी हो करब कृपा महारानी हो। अरे यादव राजी वशिष्ठ नील कमल देखा झूम के चुमे चरणवा ऑपरेटर हउए साउंड के सजनवा बचावस खाली राउरे भजनवा ऑपरेटर हउए डीजे के सजनवा ऑपरेटर हउए